डिंगल रसावल में आपरो घणे मान स्वागत करूं। आज आपने सुणाऊं कोई 500 साल पुराणी एक बात, रावल भाटी पाछल फोर। जैसलमेर महारावल भीम जी और भगत राज भीड़ जी री बात सुणो। परदुख भंजन राजा वीर विक्रमादित्य रे हाथ सूं थप्योड़े शक्तिपीठ श्री बौंकल बिरातरा धाम और भगत राज भीड़ जी री चमत्कारी बातों आप अपारे डिंगल रसावल चैनल सूं सुण चुक्या हो। आज आपने सुणाऊं जैसलमेर महारावल भीम जी भाटी और देवी भगत भीड़ जी भोपे री बात। बंकल देवी 20 हथ ममताली मम माय, मिटो संकट मावड़ी वीराणा वड राज। तो राम जी थाने राजी राखे के शक्तिपीठ बिरातरा रे धवल धोरा री ढाल में भगतराज भीड़ जी री सांगोपांग गुवाड़ी। सात एक बीसां दूधाली गायां रो उछेर, आधी गायां देवाई और आधी बिलोई। नैना लुआरा सामा धावे, दही दूध और घी सूं माटां भर्योड़ी, बिलाणे री छाछ सूं नाडिया भर्योड़ा, भीड़ जी रे कुशलोणे कुटुंब में राम जी रो राजीपो। कंवरड़ा, भंवरड़ा, हाली, मुस्ती, ठकराणी जी, बींदणिया आद आद। ऊंट, घोड़ा, पाडा, गोधा, एवड़ आद सांवटे ठाठ वाली फूले छाई गुवाड़ी भीड़ जी री। पौर दिन चढ़्यां लग बिलाणे रे झर मर्राट सूं बाखर गूंजे रह्यो। बिलाणा कर छाछ वधारे तो नाडा भरीजे। नैना तोड़िया, बछड़िया, घेटिया, बकरिया पाणी री ठोड़ खाटो पीवे और कागला पण दही जेड़े गहरे खाटे में चोंचा मारे। वा सा, इंद्र भगवान तूठवान होया और आदरा नखतरों में सांगोपांग मेह बूठो। बगत रे परियाण सगळा हळोतिया कीधा। जैसलमेर रा एक बाजी रतनू चारण बळदों री जोड़ी सारूं अठे वठे फिरे, पण जोड़ी हाथ नी आवे। देवी स्वरूपा चारणी जी कह्यो के आदरा रो वाव हाली ने कदे कदे मिल्या करे। थे जाओ कठे सूं ई डागो के कोई बेलियों री जोड़ी लाओ तो आपां खेत खड़ां। बाजी कह्यो के 3 दिन सूं फिर फेरन हार गयो, पण बेहतर नी मिल्यो। चतुर चारणी जी कह्यो के थे तो बिरातरा शक्तिपीठ रे पुजारी भीड़ जी भोपा कने जाओ, म्हारा सुगन है के भीड़ जी सरदार थाने खाली हाथ पाछा नी बाळेला। रतनू बाजी तो ऊभो पगों बिरातरा धाम री देश रवाना वे गया। रात भर पेंडो कर और दिन उगे भीड़ जी री गुवाड़ी आए खेंगारो कीधो। रतनू बाजी ने देख सगळी गायां कान खड़ा कर चौकनी हुई। गायां ने भिड़कती देख भीड़ जी गायां ने हाकल कर बटाऊ बाजी री आवभगत करवा लाग्या। बाजी जय माता सा कर आपरी ओळखाण दीधी और आवण रो हेतु बतायो। भीड़ जी बोल्या के भला आया कविराज, आपरे सारू तो प्राण हाजर है, तो पछे गोदों रो तो है ही कोई। भीड़ जी आपरी देवाई गायों रा पोंगल वे जेड़ा दो गोदा वांरी जोड़ी बणाए और बाजी ने संभळावता थका बोल्या, कविराज, जद थे खेत खड़े और ध्रो करो, तद थाने गोधा पाछा पुगावण री मेहनत नी करणी है। फगत इण गोधा रे सींगों सूं रासों बधार और पुट्ठी थापोड़ कहीजो के जाओ भटारो भीड़ भोपे री गुवाड़ी। म्हारे हुक्म सूं म्हारा गोधा रातों रात आपे आ जावेला। वा सा, चारण देवता दिन रात रो पंथ कर आया आपरे घरों और दिन उगे पूठी माथे अंवळा संवळा हाथ फेर पंजाली दे और हळोतियो कीधो है। तो गऊआं राजा आया कर संभाया, खेत खड़ाया, खड़काया, ललकारे लाया, फूं फणकाया, हाथ फेराया, हळवाया, हाकल हकलाया, बदे सवाया। ई आदरा आया, उजवाळो, ऋतुआं रूपाळो, रंग रंगाळो, बरखा वाळो, बरसाळो, जीवावा वाळो, बरसाळो। एक हाकल सूं गऊ रा जाया सवाया बदे, तद कवि री कलम डिंगल नाद सुंदर रा धोरा बांधती थकी यूं मचले के हळ नवो हल पुराणी गोधा ज माता थट, ललकार्यां लावा भरे जद मचे घट। आगती पागती रा हाली हलकारा सुण भेळा हुआ और अचूंबो करवा लाग्या के तोड़िया वे जेड़ा बुगले री पोंख समान ताता गोधा ओ लायो कठे सूं है। चारूं मेर खुसर पुसर वेण लागी अर बातड़ी जैसलमेर महारावळ भीम सिंह कने पूगी के फलाणो रतनू कोई बरदाई गोदा लायो है। दरबार भीम जी आया अर बाजी ने पूछ्यो के ओ मायावी बळद कठे सूं लाया हो बाजी? बाजी कह्यो के खमा अंदाता, देवी मोकल तूठवान हुई है। दरबार सा जोर दे बोल्या के चारण देवता, आडी टेढ़ी बातों छोड़ो, सही सही बताओ के ओ गोदा थे लाया कठे सूं? अबे बाजी करे तो करे कांई, सगळी बात मांड सुणाई। तद रावळ भीम जी कह्यो के इण गोदा ने तो थे अठे ही बांध राखो अर चालो म्हारे सागे बिरातरा, तो दूजोड़ा गोदा ही आपां ले आवां। रात रात में बांध्योड़ा गोदा तो अलोप वे गया। बाजी रो माथो ठणक्यो के गजब वे जावेला, अर दरबार ने समझाया के देवी भाकल, भगत भींयड़ जी भोपा री गुवाड़ी में हाथ घालणो कोई सहज बात नी है हुकम, आप तो हठ छोड़ दो। पण दरबार साहब नी मान्या अर जोरा मर्दी सूं बाजी ने आगे कर दिन उगे लूंठे लश्कर रे सागे जैसाण सूं बिरातरा री देश रवाना वे गया। वा सा, ज्यों ही दरबार भीम जी रो काफलो गढ़ सूं रवानो हुओ, देवी रो रथ 64 जोगणियों रे सागे आकाश मार्ग सूं आगे आगे चालतो गयो। देवी दरबार ने आकाशवाणी सूं चेतायो के हूँ ऊभी गड़ीसर री पाळ, रावळ भाटी थारो ब्रत संभाळ, अर तू मती ले भींयड़ भोपे री आळ। पण रावळ भीम जी कीं गेनार नी कीधो अर लश्कर आय शिव री बाड़ी पूगो। लारे गढ़ रे कने सूं झूंपड़ों में धुआं उठण लाग्या अर उण बगत देवी री आकाशवाणी हुई के रावळ भाटी तू आयो शिव री बाड़ी, मानसर री पाळ, तद मूं ऊभी कोटड़गढ़ रे कुंगरे। रावळ भाटी पाछल फोर, थारे धोळा गढ़ां में वे गई धुआं धोर। तद रावळ भीम जी पड़ूतर में कह्यो के म्हारे गढ़ हेठे तापे जूना जोगी अर सांडियों री झोंक में वे रही है धुआड़ी। तद देवी कह्यो के तू नी माने तो अबे हाल आगो। राजन, हमें बुआ। दरबार रो कटक चौहटन रे कने छिपल नाडी आय पूगो अर माताजी आकाशवाणी में एकर फेरूं जादम रोणा ने चेतायो के रावळ भाटी तू आयो छिपल री पाळ, हूँ ऊभी खियल ढेरी। रावळ भाटी पाछल फोर, थारे कटकिया में हुओ धंधुकार। अर एड़ी धुंवर छाय गई के चारों ही दिशा एक सरीखी। दरबार रे कटक धंधुकार में थाबा खाता खाता चौहटन डूंगर पार कियो अर नदी में जाय ढाळो कीधो। अर बाजी ने पूछ्यो के भींयड़ जी री गुवाड़ी रो कोई ऐनाण वे तो आप बताओ, क्योंके इण धुंध में कीं नी सूझे रह्यो है। तद रतनू बाजी खुलासो कीधो के परघाल री बेळा भींयड़ जी रे गोळ में जद छतराणियों बलोणा कर छाछ बधारे, उण बगत नाडिया भरीजे अर कौओं रो कलड़ाट होया करे। ज्यों ही बाख फूटी, छाछ रे नाडियों माथे हाडा कलड़ाट करवा लाग्या अर बाजी आपरी आंगळी सूं इशारो कीधो के हे राजा, ओ भींयड़ जी री गुवाड़ी। रावळ भीम जी रे लश्कर गायां घेरी तो सगळी गायां रे सींगों में दीवा जळवा लाग्या। बाजी कह्यो के हे राजा, ए देवताई माया है, थोरे गोधा चाहिजे तो भगतराज भींयड़ जी सूं बात करो, पण लूंठाई अठे नी चालेला। दरबार रतनू बाजी री बात अणसुणी कर आपरे लश्कर ने हुक्म दीधो के सगळी गायां अर गोधा घोड़ों आगळ हांको। उण बगत भींयड़ जी रा छह जोधार बेटा देवोजी, आसोजी, रामोजी, सरबड़जी, जेतोजी, लूंबड़जी कटक रे जाय आडा फिर गया। कजियो हुओ, इण जुद्ध में भगतराज भींयड़ जी रा तीन कंवर देवोजी, आसोजी अर रामोजी बहादुरी सूं लड़ता थका खेत रह्या। आपरे भाइयों ने जूंझार होया देख भींयड़ जी री एकाएक सतवंती कंवरी सोनल देजी ने सत चढ़ गयो अर भाइयों रे विजोग में चंदनडी चिता चुणाय अर सती हुआ। इण विपत बेळा में भींयड़ जी माँ ने अरदास कीधी, हे माँ, तू लाज राख। उण बगत देवी अडीठ चक्र चलायो, जिणसूं दरबार रो सगळो कटक खतम। रावळ भीमजी अर रतनू चारण हाथों में आठियों घाल, मुख में घास झेल अर पुकार कीधी, हे माँ, जीवत दान दे। रावळ भीमजी कुरळायो के हे माँ, थारो भूलो भटक्यो जातरू हूँ, थारे नांव सूं 12 थान थपाऊंला, थारे सेवा सारूं पांच किसबी भेजूंला और मंदिर रे मांय एक बीर घंट चढ़ाऊंला। देवी प्रगट वे कह्यो के हे जैसाणनाथ रावल, जा थने माफी बगसी। देवी पुत्र रतनू चारण ने ही मां बांकल माफ कर चेतायो के हे शक्ति सूत, आगे सूं ध्यान राखजे। भगत परवड़ भीड़ जी बांकल माताजी सूं अर्ज कीधी के हे मां, रतनू चारण और कागलों री वजह सूं म्हारे सूं ओ विपत पड़ी, म्हारे सूं ओ दुख पड़्यो, सो ओ दोय प्राणी बिरातरा धाम नी आवणा चाहिए। तद माताजी आपरे लाडके भगत भीड़ जी ने कह्यो के दांताळो रोक तू तो चोंचाळो रोकूं म्हूं। दांताळो मुतबल आदमी और चोंचाळो मुतबल पंखेरू। ओ वरदान आज लगी बरकरार है। आज ही श्री बांकल बिरातरा धाम में नी तो कोई कागलो निजर आवे और नी बिरातरा समेत भोपों रे पांच ही गांव में कोई रतनू चारण। श्री बांकल बिरातरा धाम ट्रस्ट रा अध्यक्ष कैप्टन सगत सिंह जी भोपा परो बतावे के कवल मुजब जैसाण महारावल भीमजी पाछा जैसलमेर गया और वठे सूं माताजी री पैदल जात्रा शुरू कीधी। रावल भीमजी जैसलमेर सूं ले बिरातरा धाम लग जठे जठे पड़ाव डाल्यो, वठे वठे मां वांकल रे नाम सूं एक एक कर 12 थान थपाया, जिणमें कीं थान तो हाल मौजूद है, पण कीं थान देखभाल रे अभाव सूं लुप्त वे गया। जैसाण महारावल रे थाप्योड़े 12 थानों मां सूं गड़ीसर, कुंबटिये री पाळ, भूरी घाटी, शिव री बाड़ी, स्वाळा, लाबराऊ डेर, परो देरासर कोंकड़, परो खारा कोंकड़, छिपल नाडी आद जगह मानीजे। इण 12 थानों रे सागे रावल भीमजी निज मंदिर में 1.25 मण धातु रो सोना रे झोल वाळो एक सांगोपांग बीर घंट चढ़ायो, जको आज ही बिरातरा धाम निज मंदिर में लाग्योड़ो है। उण बीर घंट माथे रावल भीमजी रे नाम रे सागे जूनी लिपि में कीं आखर खुदीज्योड़ा है, पण सही बाचण में नी आय रिया है। अबे तो महारावल भीमजी बिरातरा माताजी रा पक्का भगत बण गया। माही भादवा री चांदणी चौदस ने बांकल मां री फेरी दे आता। माताजी री कृपा सूं महारावल भीम सिंह जी सन 1577 सूं ले 1613 ताईं 36 बरस जैसाण री तपतेज गादी तप्या। सफेद झक संगमरमर भाठा रो कंप्यूटर तकनीक सूं बण्यो बांकल बिरातरा माता मंदिर आखे भरतखंड री जन आस्था रो धाम मानीजे। मंदिर री बाहरी भींत माथे वीर विक्रमादित्य रे सागे भगत राज भीड़ जी रे जुझार सपूतों देवोजी, आसोजी, रामोजी और सुपुत्री कुंवरी सती सोनल कंवर री मूर्तियां थपायोड़ी है। डूंगरां, खेजड़ियां और बोरड़ियां रे बिचाळे कुदरत री सोनीली कोख में थप्योड़े इण रमणीक संजीवण धाम री छटा न्यारीज लखावे। सैं सूं पहला तोरण द्वार रे जीवणी बाजू भगत भीड़ जी री छतरी और उण पछे धोरा री ढाल में हळहळाट करतो मां रो निज मंदिर। मां बिराणा राय जद भगत माथे तूठवान वे, तद उणरे लीला लहर वे जावे। इण बात में ख्यातनाम वार्ताकार और बुजुर्ग सारळो गायक मां भांकल भगत भोपा ठाकुर सबल सिंह जी सणाऊ और बिरातरा धाम ट्रस्ट अध्यक्ष कैप्टन सगत सिंह जी परो म्हारी सौंठी मदद कीधी, सो वांने घणा घणा रंग है। ऐतिहासिक और सांस्कृतिक विरासत री बातों रा वीडियोज आगे आपने सुणावता रेवांला, तो देखता रहिजो सा आपरो रंग रूड़ो सुरीलो चैनल डिंगल रसावल। गुणीजनों ने अर्ज करूं कि अपारा डिंगल रसावल साहित्य श्रृंखला री आठ पोथियों हाल स्टॉक में तैयार है। जे कोई सुधी पाठक वांचणी चाहो तो इण मोबाइल नंबर पर व्हाट्सएप संदेश करो के पछे इण वेबसाइट री शेयर कराओ सा। जय मां वांकल बिराणा राय, जय भगतराज भीड़ जी री। धन्यवाद।